सेना समेत रणस्थल में चली अइलानी अंगद और हनुमंता। जंगल से दूत का समाचार पाकर राम लक्ष्मण के साथ अंगद, हनुमान और विभीषण भी युद्ध के लिए आते हैं। सेना समेत रणस्थल में चली अइलानी अंगद और हनुमंता। वीर बहादुर क्रोध में डूबल सेनप लंक विभीषण संता। जल्दी में थाह चली सबका आके युद्ध का केबा महाअभियंता। पक्ष में लाखन लोग जुटे विपक्ष में दुइलरी का बलवंता। लखन काल समान लगे दृग से बरसे समराग्नि के ज्वाला। छाती प्रचंड अखंड शिलायस जैसे खड़ा गजराज विशाला। आनन लाल तनी भृकुटी लटके गर में रुद्राक्ष के माला। बैरी निहारी के आगे लगी तन बोली घमंड से व्यंग कराला। विपक्ष में दो छोटे बालकों को देखकर लक्ष्मण जी क्रोध से भर उठे और कहते हैं, रेसठ देख तोरा बध खातिर, रेसठ देख तोरा बध खातिर आई अयोध्या से ऐसन सेना। मोर पराक्रम आबल पौरुष तीनों लोक में जानत के ना। बा क्षमता ब्रह्मांड उठा ले, बा क्षमता ब्रह्मांड उठा ले जैसे कि लोग उठावे लगे ना। होई ब जरूर कहीं सुन ले मोरी आगे कतो घन नाद टिके ना। हाथ क जोर बताई मौका पूछला पर लंका के धीस बतैते। दुभुज की बल सेज बधाइल लौकी तो उभुज 20 बतैते। बेभय प्रीत न होला कबो, बेभय प्रीति न होला कबो पूछला पर साफ न दिस बतैते। लेके सुने ना सती भैली न तो उघन नाद कशीस बतैते। लो कहते हैं, बोलल लो हमरो बल पौरुष बंधु तोरा लहुरा बतलाई। देर न बात निको रन में जब होई तो भाई जरूर भेटाई। ज्ञात पराक्रम राउर बाटे। जब लक्ष्मण जी को शक्ति लगी थी तो सुखेन वैद्य ने उनके प्राणों की रक्षा की थी। लव कहते हैं, ज्ञात पराक्रम राउर बाटे सुखेन का नाम कबो न भुलाई। ना रहब बिहने से धरा पर ना केहू नारी के ना की कटाई। बेहमरी मर्जी कइहा। लो आगे कहते हैं, बेहमरी मर्जी कइहा धनवंतरी वैद्य भी आ न सकेले। अंजनी लाल बोलावे बदे हमनी की कहे बिनु जान सकेले। रोइहनी गईहनी लोग इहाँ जमराज भी चाहे जिया न सकेले। सूरज वंश के राहु ग्रसी देखी हैं बाकी आके छोड़ा न सकेले। आवे हंसी अस देखी के सेना की ऐसन शंभु जमाती सजावे। राम में ऐसन बाटे कला की मदारी की ऐसन भालू नचावे। नायदमी मिलल हैं उनके
ना आदमी मिललें उनके, तब बानर भालू के सैन्य सजावें। जादूगरी असबाती में बा, बिरदावली में सब ढोल बजावें। बीरन की मुअला से बुझाला की, बासच हूँ बड़ काम के घोड़ा। कीमत में रघुवंश की लोगन, से अधिका बाटे दाम के घोड़ा। इहे सिंगार है सूरज वंश के, बाटे कहाई के नाम के घोड़ा। ना जननी की ठठेरा की घोड़ा से, भी अधिका बाटे राम के घोड़ा। युद्ध में आहत लोग निहारी के, लागे महापरिताप के घोड़ा। देखी अनर्थ ई लागे की बाटे, कपिल मुनि जी की श्राप के घोड़ा। पीठी से जाहिर होला इहे की, पीठी से जाहिर होला इहे की, बालखन लाल की नाप के घोड़ा। जबले लड़ाई ठनाइल बा, तबले समझ मोरी बाप के घोड़ा। नालरी का हम के जनिह, समझाया गवा दुई ब्याल खड़ा बा। दंभ कलंका जरावे की खातिर, बानर नाही मसाल खड़ा बा। लखन लाल जो बाघ समान, त आगे ई बान कराल खड़ा बा। काल समान जो सेना तोहार, त कालहू का यहाँ काल खड़ा बा। काल समान जो सेना तोहार, त कालहू का यहाँ काल खड़ा बा।